चल भांटो ला फोन लगा लेथंव। दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला। ए भांटो, छोटे दीदी फोन आए। हेलो। अउ भांटो, का हाल चाल? सब मस्त हे न वो। पब्लिक के मया दुलार मिलत हे, अउ का चाही? चल ता, मौसम सुहाना हे, कहीं घूमे बर चलथन। तैं बोल न पगली, तोला कहाँ घूमना हे? दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता, जिहाँ घूमबे उहाँ घुमाहूँ, जे खाबे वो खवाहूँ। तभे तोला कहिथों मैं भांटो दिलवाला। चल, तुरंत आथों मैं। भारी मिस्टेक हो गया सर। बोलो, बनोगे सीएम एक दिन के लिए? तोरे मया ला थोकिन मैं पाल। अजीब से साली हरे गा। अब तुरंत आवत हूँ कहि दिस, पूरा बात ला सुन ले रहितिस। अब मैं कहाँ लेगहूँ काम कमे के दिन में ओला? मजाक ला घलोक नहीं समझय भाई। जब लेगहूँ बोले हस, तब तो आवत हे, अब तोला का होवत हे? अरे लेगहूँ कहि देंव तेकर मतलब का? अपन साली से मजाक नहीं कर सकंव का? आइंदा मेरे साथ ऐसा मजाक किया ना, तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा। मजाक एक बार होथे, दू बार होथे, 10 बार नहीं होय। अरे अपन साली हे, 10 बार का, 100 बार ले मजाक करहूँ। त अइसने कोनो मजाक करथे? दिल्ली घुमाहूँ, बॉम्बे घुमाहूँ, कलकत्ता घुमाहूँ, कभी खुद रायपुर ला ढंग से घूमे हस? रायपुर के बात करत हस? रायपुर तो धुर्रा उड़ात हरे मोर अवई जवई में, कइसे बात करथस? धुर्रा कइसे नहीं उड़ही? गिरत हपटत तो जाथस, ढंग से गाड़ी घलक तो चलाय नहीं आय। अब बोल, अब बोल। कुछ भी बोल देथस वो, अतना हल्का में कार लेथस मोला। हवाई जहाज चलाय के पावर रखथंव, समझे? चल गा, फोन कर लगा के मना करहूँ। तू तो गया बेटे। आंटी जी, रिश्तेदार तो ये कौन है? अरे मोर बात ला त पहिली सुन ले ले वो, तेकर बाद में तैं निकलबे। मैं तो पहुँचने वाला हूँ, 2 मिनट में पहुँच जाहाँ। इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। तोला भाटो कहूँ गा, मोर दीदी के बनबे घरवाला भाटो कहूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ते काबर आगे होबे वो? अभी मैं कहाँ जा सकहूँ कोनो जगह घूमे बर? मोर स्थिति इतना खराब हे, मैं जानहूँ कइसे करके घर ला चलाहूँ। अउ ते बात कहत आगे, मैं मजाक करे हूँ। मैं कुछ नहीं जानूँ, तैं बुलाए हस, मैं आए हूँ, अब जाना हे त जाना हे। हाँ, मैं नहीं लेग सकंव भाई, मोर भारी काम हे, स्थिति भी खराब हे। बस, नहीं, नहीं। हवा निकल गई। देखा आपने लापरवाही का नतीजा। होशियारी मत मार एती आ। अरे, का होगे वो? चिटिकुन मया नइये का गा, चिटिकुन मया नइये का रे। पानी ल उलद देस। तैं भरते त जानतेस। अरे छोड़ ना भाई, का बात हे तेला बता। तोला सोज बाय लेगे ले पड़ही मोर बहिनी ला, बलाय हस त लेग। अरे मैं ह कहि देंव दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता घुमाहूँ कहिके, त का उहें लेगहूँ मैं ह? त नया रायपुर तो घुमा सकत हस, आदिवासी संग्रहालय तो घुमा सकत हस, पिक्चर तो दिखा सकत हस। ये फंस गया सीएम। बात ल समझ वो, पइसा के बहुत तंगी चलत हे, अउ हवय ते पइसा ला दूसर काम बर रखे हंव। मैं कुछ नहीं जानों। भांटो दिलवाला हूँ, भांटो दिलवाला हूँ कहे ले थोड़ी हो जाथे, करके भी दिखाए ले पड़थे। ठीक हे भाई, अब तोर खातिर। अच्छा लगता है। अब आयस ना लाइन में। ले चल वो, तोर दीदी कहाथे त ओकर बात ला नहीं काटंव। चल तैयार हो जल्दी, जाबो। 2 मिनट लगही, बस 2 मिनट, त गाड़ी ल निकाल। हाँ, ले चल। भांटो, जात हन तेकर ब्लॉग वीडियो बनाबे गा। बड़ा ब्लॉग वीडियो बनाबे, जाना माना शूटिंग में गे हस तइसे। दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। हेलो। कहाँ हे भांचा? अरे मैं बाद में लगाहूँ मामा, मैं थोड़ा अभी काम से दिल्ली आए हवं। या, दिल्ली में तो महूँ हवं भांचा, ते कोन तीर हस जी? हेलो, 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 या टावर नहीं मामा, ले बाद में लगाहूँ। तोर में पावर नहीं हे, एती ल देख। का हे मामा? अरे मैं हमर सारी ला नवा रायपुर घुमाए बर लेगत हंव मामा, तेकर सेती बाद में लगाहूँ कहिके एती ओती हो गे रिहिसे। ए समझ गे भांचा तोर बात ला, तोर गाड़ी ले कनी मांगहूँ कहत रहेंव, सोसाइटी ले चावल लानना हे। दे देतेंव मामा, बाकी मैं बस निकलनेच वाला हंव। ले चल ठीक हे, चल भाई। आय मामा, बहुत दिन में आय मोर सारी हे। अउ उहाँ मोर ससुराल के मन पूरा ना मोला भांटो दिलवाला के नाम से जानथे। का हे, मैं जब भी जाथंव ना ससुराल, मैं धीवर हे, यादव हे, मैं कुछ नहीं गुनंव। जेकर घर भी जाथंव, तेकर दिल ला खुश कर देथंव। काकरो घर चाय देथे, चाय पी लेथंव, बासी देथे, बासी में खा लेथंव, चटनी में देथे, चटनी में खा लेथंव। तेकर सेती सब मोला भांटो दिलवाला के नाम से जानथे। रुको जरा, सबर करो। हमरो आदत तो इसने भांचा, हमू ससुरार जाथन तो कोनो मना नहीं करन। हम तो भांचा कोनो जात होय, आधा पाव दे दी तोनो ल पी लेथन, पौवा दे दी तोनो ल पी देथन। दारू नहीं रे बाबा, दवाई हे। हम तो भांचा कई घर पीथन त चखना घलोक नहीं दे, तभो ल हम अइसने पी लेथन। मन में अपन संतुष्टि रख लेना जी। बस गा, ते ससुराल जात हस, त सब बइठे ल जात हस, ते मन दारू पियाथे तोला गा? आजकल तो वही असली व्यवहार हे भांचा, ते कइसे कथस जी? हम तो भांचा काठी माटी में घलोक जाथन ना, त सब देथे हमला, हम बिल्कुल मना नहीं करन भाई। काठी माटी में घलोक दारू पीथस गा ममा? अरे पियाने वाला जब तैयार हे भांचा, हम तो अइसे हन, पूजा में जाथन नहीं तभो हमला देथे पौवा। पूजा में जाथस तभो दारू पीथस गा? तो पूजा करवाने वाला सोचना चाहिए, फलित होही गा, भगवान खुश होही अइसने में? पूजा के बेर आए रथे भगवान ह भांचा, ओकर बाद वो चल देथे ना, तहन वो भगवान कहि जाथे, "ले तुम पियो खाओ भाई," कहिके चल देथे। अरे मुझे चक्कर आने लग गया। मैं नहीं मानंव ममा, पूजा पाठ करवात हस अउ उही घर में उही दिन दारू पियत हस, तो तोर पूजा फलित होबे नहीं करे। ते भले मत मान न भांचा, लेकिन कलयुग में तिही चलत गा, घोर कलयुग हे। क्या बात कर रहे रे बाबा? ले ममा निकलत हंव, मोर सारी अस कटात होही, तैयार हो गई, ठीक हे? अच्छा, दंदन भांचा, आबे नहीं, त देबे ते गाड़ी ले। मैं चाउर ले झोंकवा के राखूं। ले ठीक हे, बन जाही। कैसे कैसे लोग रहते हैं यार। महूँ जाहूँ भाटो। ये कहाँ जाबे बे? काय मोर कर पैसा के पेड़ लगे हे? अरे पैसा मैं धरे हंव भाटो, ते टेंशन मत ले। अबे वो पैसा ला मैं हा तोला पुस्तक कॉपी लिही के दे हंव। मैं वो पैसा के बात नहीं करत हंव भाटो, मैं 20 रुपया के शीशी बेचे रहेंव, ओकर बात। तो चुप तो तू रह। अबे 20 रुपया में का होही बे? साले टिकट कटाए लगही, फोकट में हो जाही। मोर बर का टिकट लगही गा? मैं तो नाबालिग हंव। अरे उहाँ नहीं लगही, आदिवासी संग्रहालय में। अब पिक्चर देखे ल जाबो तिहाँ, उहाँ साले 3 साल के रहिबे तभो लगथे टिकट। मैं अइसे खुसर जहूँ ना, तरी डहान ले, नहीं जाने कोनो। अच्छा। चल बे, जा देरी होवत, तोर बहिनी ल बला जल्दी। काय काय निपोर करत रहिथे। एक नखरा अइसे हे, 24 घंटा बइठे हे, पइसा कोनो नइ देबे त मुँह ल जबरन अइठे हे। कइसे रे गंगा, तुम्हर घर के ला तो घूमे ल गे हे तो ते कइसे नहीं गे हस? तहूँ नहीं जातेस रे। ओ मोला का लेगी दीदी, चिल्लाए होता तो मोर बहिनी ला लेगिस हे। तोर छोटे भाई लेगे होही रे, वहू तो तोर घर में रथे, लेगे होही। जाहूँ कहिस दीदी, लेकिन पैसा नहीं है कहिके नहीं ले गंव कहिस। तोरो घर के बाबू फेंकुच्चे का रे? मोर बहिनी ला फोन करे रिहिस हे, दिल्ली लेगहूँ, बॉम्बे लेगहूँ, कलकत्ता लेगहूँ कहिके कहत रिहिस हे। तब आए हे। अच्छा। हमरो घर जाथे बहिनी कभू कभार, कथे मोर सारी मन ह मोर भांटो दिल वाला रंग रंग के फेंकत रथे भई। लेगे बर लेगे हे, लेकिन ओकरो नींद पर जही। मोरो बहिनी कम नी हे, जेला लुहूं कहि दिस, ओला लेवा के रही ओकर से। हमरो बहिनी भारी जिद्दी, आन जात घर जाहूं कहिथे, आने जात घर चल दिस। अई, काखर घर चल दिस ओ? काला बताबे, देवार के सकल ह बने दिखथे बहिनी, वो तो देवार ले भी एकदम बेकार हे। मोला तो देखन ले नी भाय रो। कइसे फंस गे ओ? जानस नहीं रे, मोबाइल के जमाना हे, का करही, फंस गे दोनों झन ह। देखबे, बाद में पछताही ओ, भोगही, भोगही, देख लेबे। ओला तो महूं जानत हंव, का कर सकथंव। चल त, तब फिर कहाँ जाबो शुरुआत में? या, पहिली हम नाश्ता कर लेथन, फिर जहाँ जाना रही जाबो। या, ओकरे सेती खाना नी खाए घर में। जब घूमे ले जाना हे भाटो, त घर म खा के काय करबो गा? इहें खाबो। लेकिन मैं नी खांव भाई, काबर कि मैं खाना खाए के आहंव, अउ तोला खाना हे, त जल्दी कर। त तहूँ चल ना गा साथ म, पैसा ला तो तहीं देबे। दामिनी के केस को छेड़कर जो तार तूने छू लिया है। चल आ ना गा फेर, कइसे खड़ा हो गे? अरे ते जा ना भाई, काय काय खाना हे खा, ओकर बाद में पैसा दे के बेरा आहूं, ठीक हे? अउ का ब्लॉग वीडियो कहत रहे, तेला बनाए के चालू करत हंव मैं, चल। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये टूरी देखत हव तेन ह, जहाँ फोकट के पइस, उहाँ मरत ले खाए वाले। त बने रहव हमर संग, ए टूरी काय काय खावत हे अउ काय काय लेवावत हे मोर से। दो टिकट आदिवासी संग्रहालय, 10 रुपया नी रखे हो? 10 रुपया तको नी रखे। अइसे तो स्थिति हे एकरो मन के। फोन पे चलही। अब हमन आ गे हन आदिवासी संग्रहालय में। अउ ये मोर सारी टूरी देखत हव, मटमटाए के चालू कर दिस। तो संगवारी हो, पूरा वीडियो देखे बर हमर साथ बने रहव। चलो त फिर साथे साथ ये गाना सुनव, बी आर साहू लिखे हे अउ फागू तारक भैया ह स्वर दे हे। काबर तरसाए वो रानी, मोला बता दे तैं। काबर नइ रिसाहूं गा, कभू मया नइ जाने तैं। काबर तरसाए वो रानी, मोला बता दे तैं। काबर नइ रिसाहूं गा, कभू मया नइ जाने तैं। काजर पाउडर लाली लिपस्टिक, काजर पाउडर लाली लिपस्टिक, कभू नइ लाने तैं, राजा काबर नइ लाने तैं। काबर तरसाए वो रानी, मोला बता दे तैं। काबर नइ रिसाहूं गा, कभू मया नइ जाने तैं। संगवारी हो, देख सकत हव, ए टूरी ए दुकान में आगे, अब मोर प्राण ला लिही, एला ले दे, ओला ले दे कहिके। भाटो दे ले दे ना, मोर बर साड़ी। का तोर बिहाव हो गे वो, तेन तोर बर साड़ी लेवंव? या, मोर बर एक साड़ी नहीं ले सकत? ए कइसे दिखही बता तो दे। हाँ। इही ल पहिरबे वो? ए दे। चल, ए मन ला सब काय फालतू लेबे। ये रील बने के चक्कर में दुनिया बर्बाद होवत हे, ते वीडियो बनाहा, रील बनाहा। छोड़। ये 100 पड़ेगा, ये 150 पड़ेगा। भाई गोलू ला फोन लगा तो, 5 दिन हो गे मोर फोन ला नहीं उठावत हे, वो तो मोला बड़ मया करथे। अरे भूल जा, कोई मया नहीं होय, सब धोखा ए, सब धोखा ए। चल ना वो, चल ना, कइसे करथा? देख ले रे, कइसे दिखत हे। चल ना वो, ते मोला दिलवाला बनाए के चक्कर में, ते तो मोर दिवाला निकाल देबे। कतका कन सामान ला लेबे, ओमे कहाँ के पैसा पुरहूं, ते समझ नहीं आवत। या, एक ठा कान के बर कतका पैसा कहत हे? कान के कहत हस, कतका कन हो गे लेवत, एकर पैसा ल कोन दिही? तैं देबे। ये लेबे कि नहीं लेस, तेला मोला बता पहले। ये बड़ी अच्छी बात कही आप। पहली बार तो लाने हस भांटो, वहू म नाटक करत हस। मैं कुछ नहीं जानों, लेना है मतलब लेना है, बात खतम। अब चलबो नहीं, बहुत टाइम हो गे। या, अभी कहाँ जाबो भांटो? अभी मैं नहीं जाऊँ, अभी तो मोर मनपसंद सामान लेना बाकी हे। काजल नहीं ले हूँ, पाउडर नहीं ले हूँ, लिपस्टिक नहीं ले हूँ। ये मोर प्राण ला ले देबे का वो सृष्टि? मैं का चीज बर पैसा सकेले रहे हूँ अउ का चीज में उड़ावत हस इहाँ? ये भगवान, क्या जुल्म है। तो फोन करे रहे त कहे हस भांटो, इहाँ घुमाहूँ, उहाँ घुमाहूँ, एला लुहूँ, ओला लुहूँ। अब का हो गे? अब कहि देंव तेकर मतलब अब ते मोर प्राण ले देबे वो। मैं प्राण ला काबर लुहूँ गा? मोला बस खाली पैसा चाहिए, बस पैसा। ए, चुप बे। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। ए मोला काजल पसंद हे, लिपस्टिक पसंद हे, संग मा गरा। रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक, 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 रुक। देखाई? ये तो स्टेडियम हरे वो। चल ना भांटो, देखे जाबो। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर पूरा एकदम फिट हूँ। स्टेडियम देख घूम घूम के। त चल ना, त अंदर जाबो गा। काय अंदर जाबे वो? क्रिकेट होवत ते अंदर जाबे? त बाहिर ले देख। त चल ना, चालू करवाबे क्रिकेट ला। कोन ह चालू करही? कोन क्रिकेट खेलइया आए ते? मोर दिमाग खराब हो गे, पगली छरसवा ते ह। मैं नहीं जानूं, मैं जहाँ। चल ना गा, एक कनिक तो चालू करवा दे, चल ना। अरे पगली हो गेस का वो? ओ मन क्रिकेट खेलथे ते मन बाहर से आथे, तब क्रिकेट ह चालू होथे। काहे जग घर कुरिया हे तेम रुके हवय, तोला देखाहूं क्रिकेट ला खेल के कहिके। तहूं काय काम के भांटो आस, बाहिर ले काय देखबो? तेकर ले चल फेर, चल। बस पहली ले बोले हो ना, तो मानस तब। ये क्या साला, खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? अब चल सीधा पिक्चर देखे ल जाबो। अउ का पिक्चर देखे ल जाबो, बहुत टाइम हो गे। नहीं देखाए लगबे त मोर दिमाग खराब होही फेर। ले चल रे भाई। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। कैसे? तैं तो नशा नहीं करस, कैसे पिए पाए बरोबर दिखत हस? अरे तोर बहिनी के मारे मोला अलकरहा नशा हो गे। 10,000 खर्चा करवाए, 10,000। कैसे? तैं तो कहे रहे का, जो खाबे वो खवाहूं, जहां जाबे वहां घुमाहूं। कैसे? अब हवा पानी गोल हो गे का? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। भांटो दिलवाला, वाह रे भांटो दिलवाला। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? या लाड रेस मामा चावन लगा। का करंव भांचा, अब्बड़ वाले देखे रही मैं तोला। का करंव, साइकिल में लानत हों तहाँ। त कैसे, कत्ती कन देहे गा? 10 किलो देहे का? अरे काट ल, मैं 3 दिन हो गई जमा करे गा। मैं तीन पारी के ल दिही कहाँ से हो, त एक पारी के ल दिही। मामा बढ़िया बना भैया। मोरो मामा। बुलक दे ही नहीं, नहीं बुलक दे। वाह, क्या सीन है। नहीं बुलक दे है, चौपट कर दो, नहीं पैसा। वाह, क्या सीन है। अब ले कैसे करबे गा मामा? अरे मैं कहेंव बस सेल्समैन आधा पी लेगा साहेब, तभो नी मानिस, मोरे बर भान ना ले, नी पियत होही तइसे लागथे। तहूँ का हर जगह आधा वाला है। तहूँ काकरो कर नी लगा लेते थे, ओतक दूर है सोसाइटी है, कोनो ला। अरे वो सोसाइटी में कई झन टूरा मन ला कहेंव गा, मोरो चावल ला लेके जाओ रे कहिके, एमा नी मानिस साले मन। ले चल हटा, ले चल। इस कारीगर को हम 5 लाख नहीं, 50 लाख देंगे। 50 लाख? हाँ। टेंशन में है। अरे टेंशन में कैसे नहीं रहूं यार, तोर बहिनी है, 10,000 खर्चा करवा दिस मोला। चल ठीक है, 10,000 ला मोर नाम में लिख दे। हाँ? तोर नाम में लिख दो। ते कहाँ दे डरबे बे? मैं बिजनेस करहूँ ना भाटो। का बिजनेस करबे बे? चाय बेचहूँ भाटो। चाय बेच के काय कर डरबे बे? प्रधानमंत्री नी बनहूँ त विधायक तो बन सकथंव का? ते विधायक बनबे बे? अनु शर्मा ल देख का। चल बे, तोला कोन वोट दे दिही तेमा? ओती देख भाटो। विवेक जिंदाबाद, विवेक जिंदाबाद। जीतेगा बे, जीतेगा, विवेक भैया जीतेगा।